ए दे मोर झोलू रेडी हो गे। संगवारी, बहुत ज्यादा भपकत हे जी, शर्ट ला भी निकाल ले हों। ए देखत हे, मुड़ी ले बांध दे हों बुता करे बर। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। संगवारी हो, आज के डेट संगवारी हो 23 अक्टूबर, ठीक है। अब अभी के समय हो गे 8 बजे हे करेक्ट। तो मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ सुबह के। तो एदे मैं नहा धो के रेडी हो चुके हैं, तो खाना पीना खाहूँ, टिफिन में जोरदार हे रोशनी हा, तहन चलहूँ बुता बर। तो संगवारी, खाना पीना हो गे संगवारी मोर, ए दे मोर झोलू रेडी हो गे टिफिन। तो चलो चलथन भाई। तो संगवारी हो, 8 बज के 12 मिनट हो गे, 8 बजे निकले, ठीक, 1 घंटा लागथे तराईपल्ली जात ला। तो आज थोड़ा लेट हो गे मोर हा, ठीक है। दो जो संगवारी हे, ओमन चल दिसे, मतलब कहे कि तुम जाए रहो कि। तो चलो फटाफट चलथन, सीधा आप मन ला सरायपाली मिलथन। तो संगवारी हो, मैं सरायपाली पहुंच गए हूँ और अभी देखत हा सुबह का टाइम है, तो ओकर वजह से ज़्यादा भीड़ भाड़ नहीं है। शाम के बहुत ज़्यादा भीड़ रहथे एकदम, मैं तो मोबाइल में दिखा नहीं पाऊँ आप मन ला, रुक के, बहुत ज़्यादा भीड़। तो चलो जगह में पहुँचथन, काम करथन। तो संगवारी, फाइनली मैं पहुँच चुके हूँ जहाँ काम करते हैं, अंदर काम है। तो चलो चलथन भाई फटाफट। तो संगवारी, फाइनली मैं पहुँच गए हूँ जगह में। ठीक है, देख सकत हे, देखो बगीचा लगे हे जगह, बस एकर साफ सफाई करना है हमन ला। आज तीन झी हन, कल दू झी रहेन। तो चलो मन का आत हे, तो हम काम में लगबो। संगवारी हो, देखियो संगवारी, अभी रमेशर रहिस, कल के ब्लॉग में देखे रहो, तो ये भी आगिस हे, पहले आतिस मोला, बाकी ये बीच में तबीयत ठीक नहीं, तो नहीं आतिस। कैसे जी? तो अब लग गया ना, तो कुदारी रापा कहाँ है हमर कुदारी रापा? ये दे। तब ये जगह हमर काम में लगबो, देखत हमर बुता, रोज के तेज बुता, आप मन रोज यही बुता देखे मिलही। आप मन ज्यादा सपोर्ट नहीं करत हा, अगर सपोर्ट करत हा। सेव पेड़ है, सेव पेड़। अरे सेव पेड़ आप मन देख सकत हे, सेव पेड़, सेव पेड़ है, आमा पेड़ है, जगह बहुत सारा फल फ्रूट के पेड़ है। आप मन सपोर्ट नहीं करत हा, ओकर वजह से मोला काम करना पड़त है, या तो मोला काम करना नहीं पड़तिस। डेली कहत हों आप मन, एक आध वीडियो ला वायरल कराओ भाई, तो जल्दी से जल्दी गाड़ी मोटर मोबाइल लेबो, तहन अच्छा अच्छा कंटेंट देबो आप मन ला। अतकी जी गुजारिश हे आप मन ला। तो चलो मैं काम में लगता हूँ फिलहाल, तभे तो गाड़ी मोटर ले सकूँ भाई, घरे के पैसा नहीं पूरे। ओ भाई हमर काम करत हे रे, ऐसे मोला भी काम करना है। ये देखो जी, ऐसे कुदारी करना है, जतका भी कांदी कचरा सब ला साफ करना है। कैसे भाई? हाँ, तो चलो मैं भी ऐसे करहूँ, बने रहो आप मन। तो संगवारी, बहुत ज्यादा भपकत हे जी, शर्ट ला भी निकाल ले हों। ए देखत हे, मुड़ी ले बांध दे हों बुता करे बर। अब अतकी ज्यादा घाम, आप मन देख सकत हो कतका ज्यादा घाम। वो बेचारा ल देखो, भी शर्ट ला निकाल दे, ये भी शर्ट ला निकाल दे, जतका शर्ट निकाल दे ना, अब काम में लगबो, जतका कांदी कचरा सकलना है, आप मन देख सकत हे दे। तो यही बुता हमला करना है। अगर एक काम ला मोला, आप मन ला पसंद नहीं आथे, जल्दी जल्दी सपोर्ट करो, वीडियो ला वायरल कराओ, फिर ये काम छोड़ दूँ मैं। और नहीं करहू ना तो आप डेली तो मोला बुता करे बर लागे। तो संगवारी हो, अभी के राउंड संगवारी 11:30 हो गए संगवारी, अब बुता में लगे छने दे। देखत हन बस माटी और ढेला में सनाए हन और सब ला इकट्ठा करत हन, ये बंद कचरा, ये सब बंद कचरा मन ला साफ करत हन। तो संगवारी फाइनली 1 बज गे संगवारी हो, और 1 बज के तब खाना छुट्टी हो गए है, तो हाथ मुँह धोथन और खाना ला खाथन। तो संगवारी हो, खाना पीना हो गए संगवारी बढ़िया से। अउ ये जगह बगल में म्यूजिक चलत हे, ओकर बना देख देख के वीडियो बनाए लागत हे। सब्जी खादन बढ़िया से, देहू मन खादे, महू खादा रे, एक जी भाई किंदरे गए हे। तो चलो आराम करथन, 2 बजे तन फिर काम में लगबो। तो संगवारी हो, अभी करीबन 5 बज के संगवारी हो, और सब जी हाथ मुँह धो डारे, भाई मन भी धोत हे, मैं भी धो डारे। और शर्ट वा पिन्थन, शर्ट निकाल दे रहे, गर्मी में तो पिन्थन फटाफट और निकलथन। और घर में जाबो तो आज धन चौदस हे, आज 14 ठा दिया जलाबो, अच्छा से पूजा पाठ करबो। तो संगवारी हो, बाहर आ गए हन, तो संगवारी मन आत हे, कपड़ा वपड़ा लेते तहन चलबो घर। और अभी दीपावली के माहौल चलत हे, तो कुछ इस प्रकार से भीड़ भाड़ है दुकान मन में। तो संगवारी हो, बुता ला, काम ला करके अब निकल गए हन, बगैजोर पहुँच गए हन, अब घर भी पहुँचने वाला हन। और सिटी अंदर मोबाइल धरत नहीं बने, ओकर वजह से नहीं बनाओं मैं वीडियो। जैसे बाहर आत हूँ ना, तब फुर्सत मिलथे त बना लेता हूँ। तो अभी हमन घर पर निकल गए हन और संगवारी भी ओदे जात हे आगे आगे, अब मैं भी जात हूँ। तो चलो आगे अपन बने रहो, जैसे घर पहुँचबो तब फिर से पूजा पाठ स्टार्ट करबो। संगवारी हो, मैं फाइनली घर पहुंच गया हूँ संगवारी हो, और ये पंखा ला ही चालू करके मैं वीडियो बनात हूँ। काबर के हमेशा मोला टेंशन रहिथे, बगल वाला घर में म्यूजिक चलथे, हमेशा वही टेंशन है। बस घर में आना, वीडियो बना नहीं सकत अपन मन, तब काय लगा हूँ। बस इस जगह एक ठा जगह है मोर, पंखा में बनात हूँ, ताकि वो के आवाज ह दब जाए। तो मैं बहुत अच्छा से पहुंच गया हूँ, रोशनी कहाँ गे हे। तो हाथ मुँह ला धोथन, तब पूजा पाठ करबो, तब मिलबो आप मन। तो संगवारी, फाइनली मैं हाथ मुँह धो डारे संगवारी, शर्ट निकाल दे हूँ और ये बनियान ला पिन्हे हूँ। आ जगह हमर रोशनी पूरा रेडी कर डारे हे, देखो दिया सिया के पूरा कंप्लीट। तो चलो हम पूजा पाठ ला पहली कर लेथन। तो संगवारी, आप मन देख सकत ह, रोशनी दिया बत्ती जलात हे ओदे। अब मोर हाथ गोड़ अतकी पीरा करत संगवारी, ओकर वजह से थोड़ा लेटे हूँ मैं। पूरा जला पाही तहन हूम धूप देव में जाहूँ, देख सकत हो आप मन। संगवारी हो, आप मन देख सकत हो, कुछ इस प्रकार से दिया हमन जलाए हन, फूल पान करके पूजा पाठ दिया करबो और अच्छा से लक्ष्मी माता के पूजा पाठ करके दिया ल सब हम फैलाबो हमर घर में। अउ आज के दिया घरेच में रही संगवारी हो, 2 दिन के दिया घरेच में रथे, ओकर बाद लास्ट के पूरा जनरल रथे। तो संगवारी, फाइनली मैं भी पूजा पाठ कर ले हूँ बढ़िया से, अच्छा से दिया मोर जगमगा सब पूजा पाठ कर लेना। जतका भी दिया है ततका ला फिर से अब सब अलग अलग जगह करबो। तो चलो रोशनी एक एक करके करत हे, आप मन ला वीडियो के जरिए बतात हूँ। तो पहली ये दे लक्ष्मी जगह भी, ये जगह फूल पान करके दिया जला दिस हे बढ़िया से। तो संगवारी हो, अभी थाली में रखत हे जतका दिया ले, देख सकत हो आप मन बढ़िया से। तो देखो संगवारी हो, ऊपर में चढ़ा दिस हे, कल भी ऊपर में चढ़ाए रहिस हे, आज भी ऊपर में चढ़ाइस हे। तो अब कहाँ जग करही आप, आप कहाँ ठीक करबे? कूलर पे, कूलर पे एक दिया रख दिहन। ओकर बाद हे टेलर मशीन पे। संगवारी हो, ओकर बाद दरवाजा में, दोनों सिंग दरवाजा में, हमर सिंग दरवाजा कथन ये घर के अंदर वाले चौखट पे। ते हमर टकला भी ये दे ले जात हे दिया, बाकी हे एक्स्ट्रा दिया हे, ओकर बेला बाहर ले जात हे, अउ घर के दिया ल तो लेगत नहीं बने। ये अलग से दिया जलाए हे, देखो, एला भी अलग से दिया जलाए हे तो ले जात हे। तो यहाँ पर फिर से थाली में ले आनिस दिया, तो अब घर में अउ जगह जगह करही। तो यहाँ पर चौखट भी करही, ये देख सकत है जगह। अब देखो यहाँ पर कहाँ जग करही आप। वही देख ठो मढ़ा दिस हे जगह। आप ये जे हमर फ्रिज में उत्ती बुड़ती, ठीक है ना, एक ठा हमर स्कूटी में, एक ठा चूल्हा में। ये देखो चूल्हा में, ओकर बाद अब स्कूटी में एक ठो। तो अतका में दिया कंप्लीट। तीन ठा है। और तीन ठा है। तो संगवारी, तीन ठा दिया बच गए, तो एक ठा चावल ऊपर रख देथन ओदे, आप मन देख सकत हा। तो संगवारी हो, आप मन ला धनतेरस, 13 के तो बधाई दे डरेन, आज 14 हे, तो 14 के आप मन ला ढेर सारा शुभकामनाएं। ठीक है, दीपावली की आप मन दीपावली सीजन में अच्छा से मनाओ। और मोर वीडियो थोड़ा लेट में देखे मिलत होही मनाए के बाद, ठीक है, तो ओकर लिए अब का करूँ। और चलो, पूरा पूजा पाठ कंप्लीट होके दिया ल हर जगह कर देहन। अब अनारदाना जलाबो, फटाका रंगोली बनाए तहू ल बताबो। और रंगोली भी बनाए तहू ल बताहूँ। तो चलो, खाना पीना थोड़ा खा लेथन, तहन करबो। कैसे कि पहली करबे? अभी बताबो। तो भूख लागत हे जो मोला। पाछू खाओ, बताओ के। हाँ, चलो थोड़ा बताई देथन, एका तो जी में जी नहीं है। या मोला भूख में ना पोटा मरत हे, बूता काम करके, का एला? का लगो? संगवारी हो, ओकर एदे रंगोली बनाए हे, तो ओकर बारे में दू शब्द कुछ कही, बता, काय कहत हस? तो संगवारी, मोर रंगोली कैसे बने हे, कमेंट करके बताना। हमन जानथन त इसने बनाए हन ए देवा। तो कुछ इस प्रकार से रंगोली बनाए हे रोशनी ह। तो देख सकत ह कुछ इस प्रकार से छेरछेरी। डोकरी दई छेरछेरी मनात हे दीपावली ना, डोकरी दई मनात हे डोकरी। सोरी ला, सोरी ला, जरत नहीं है बने। कैसे लाने हस त? तो संगवारी, अभी खोल अंग आ गे हूँ। आ ये देख सकत कुछ इस प्रकार से जगह रंगोली बनाए हे रोशनी ह। अब मैं घर में नहीं है तो काय जानहूँ, ये दे कुछ इस प्रकार से डिजाइन ये दे। कमेंट करके बताहू कैसे रंगोली ला बनाइस हे तेला। इसने जानथन त इसने बना। हाँ, चल, चल, अब फुलझड़ी जला, जल्दी तोर शौक ला पूरा कर, मोला भूख लागत हे। तो कुछ इस प्रकार से फुस खतम हो गे संगवारी। तो यहाँ पर एक ठो हे संगवारी, चलो एक ठो जलाथन। यहाँ पर धूम धड़ाका चलत हे सब ठाए ठी। तो यहाँ दूसरा सुसु बम, अनारदाना, फुस, सॉरी ला। तो संगवारी हो, छिछरी अच्छा से जला ले, रोशनी ही जले से मैं मोबाइल पकड़े रहे हूँ। तो कल मैं अच्छा से जलाहूँ, कल तो मैं वो काम करे नहीं जाहूँ, कल भनागा हे, परन दिन जाहूँ, ठीक है। तो कैसे लागिस? अच्छा लागिस कल, अउ ये कल ला ज्यादा अच्छा लागही। बढ़िया लागत हे? हाँ, कल एक एला खुशी के मारे देखा था, मोर कनिहा कनिहा टूट जात हे खुशी। ये फुल खुश। फुस फुस। अउ काय के फुस फुस। चल अब मोला खाना दे नोनी, यहाँ कनिहा टूटत जल्दी सुतबो। तो चलो संगवारी हो, आप मन ला अच्छा लगे सही धनचौदस धनतेरस, तो आप मन ला ढेर सारी शुभकामनाएं एक घाव। और जल्दी से जल्दी मोर जो वीडियो, कोई भी वीडियो रहे, अच्छा से सपोर्ट करो, वीडियो ला देखो, ताकि सपोर्ट करो भाई। ओतका ज़्यादा अपन मोर फैमिली ब्लॉग को सपोर्ट नहीं करत हे, तो मोला सपोर्ट की ज़रूरत है, ठीक है, बहुत ज़्यादा सख्त ज़रूरत है। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो चैनल ला। लागी तो हमन ला कमेंट करके बताओ, अच्छा लागी तब भी। अच्छा लगे तो बताहा, कोई भी गलती होत होही ता, और सपोर्ट करो, नाराज मत हो, ठीक है? सपोर्ट करो नहीं, सपोर्ट सपोर्ट करो गा। तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो, सब कुछ करो, फुल दबा के। करना मत भूलना। जल्दी से जल्दी 1 मिलियन करवा दो तो व्यू ला, एको ठा मोर वीडियो ला, ठीक है? तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नहीं कर सकता, तब तक लिए बाय। बाय बाय।